समाज के जो लूटे वाला, हमार हक के जो लूटे वाला, ये पार्टी मन के vote, not a single vote has been to be given vote, not a single vote has to be given by us to the party. Without permission of the governor, land acquisition for district plot has been acquired. So this is null and void. सारा का पैसा लूटो और उचित party आदिवासी को रक्षा करने वाला, आदिवासी को बचाने वाला लोग को ही वोट दो। अच्छा, मैं नियम तन कोई जगह मैं बैंकर मैनेजर रहलो और एखन मैं एक वकील भी को सारा नियम कानून के जानो ना बुद्धिया के बैठावा उकर बाद ना कोनो कहबो नहीं तो डिस्टर्ब है। तो भाई मान तो सेठान देखा ये देखो जितना भी हमारे बड़े बड़े पार्टी भारत में देखा था, ये भारत आदिवासी का हितैषी ना लगा है। मोर भाषा के कम से कम व्हाट्सएप करा, वीडियो करा, तब जाके सब मुझे भारत में मैसेज दी। भाई और बहन मान अगर ये जितना भी बड़का बड़का पार्टी है, अगर आदिवासी का हितैषी सचमुच में रहता है, आदिवासी का नियम कहानी बनी है, नियम है बनी है। आदिवासी schedule tribe area में, आदिवासी अध्यक्षित एरिया में no sale and purchase of the tribal land नियम तो है, लेकिन भारत में आदिवासी का जमीन खरीद बिक्री क्यों हुआ? आदिवासी क्षेत्र में non tribal can not enter, can not settle, can not reside in schedule tribe area, सारा नियम कानून है। लेकिन कई पार्टी मन कर नेता मन तो देखा था का ये पार्टी का आदमी मन या ये पार्टी से हमारा आदमी मन उड़ा मुड़ा खड़िया तो सारा आदिवासी जो एमपी में हुई जाते हैं, इमन कभी विधानसभा में उठाना नहीं तो अरे बुठिया की पर का देर गुड़ा थुका की का था विधानसभा में उठा के नहीं, पार्लियामेंट में उठा के नहीं, ऐसे ऐसे ढेर बात है। और यह उठा उमा दूसरा पार्टी में ढुक नहीं खाए, दूसरा पार्टी में ढुक नहीं खाए, जाना कर बाद भी हिम्मत नहीं करें। अगर मैं ये आवाज करूंगा मुझे पार्टी से get out dismiss कर दे भाई। तो भाई और बहन मान सेखा चाहो ना आदिवासी मन कम से कम लड़े सीखा, सब आदिवासी मन एक एक अपने आप के नेता रूप में नहीं गठन करवा तो जीत बड़ा मुश्किल है। ये तो देखा था राउरकेला स्टील प्लांट, ये जितना भी राउरकेला स्टील प्लांट में जमीन जकवर हुए that is also illegal के, कैसे इलीगल? ये गवर्नर है, without permission of the governor land acquisition for the steel plant has been acquired, so this is null and void. ये सारा बात और मोर वर्ष हाई कोर्ट में तो केस चला थे। अब बताओ मोर का गराज लईखे, मैं तो बकरा से बकरा 25-30 साल बाद मोरबो, लेकिन मैं आज आदिवासी मन लड़ाई करा तो लड़ाई आज अगर वो लड़ाई जीतबो आदिवासी मन बचबाए। और जितना तोरे शोषण हुई अधिकार से लुटा है वो सब अधिकार हुई, जितना बड़का बड़का बिल्डिंग तोहार हुई, जितना बड़े बड़े कारखाना तोहार हुई। तो भाई और बहन मन ऐसे ऐसे ढेर बात है सेखान भाई और बहन मन कानून के समझा और लड़े सीखा। खाली आदिवासी मन नाचे नाचले डिगले नहीं, अरे नाचे डिगले ना से कोनो अगर प्रोग्राम कर देबा बाप रे बाप आदिवासी मन सांझी से नाचबा राती नाचबा बिहान कर देबा, लेकिन होशे नखे। लेकिन बेस कम आवा, बेस कम आवा या सुना और बुझा और वही हिसाब से हमरे अपन जिंदगी के बना जवाब नखे रेस्पॉन्स नखे ई काले सेकंड भाई और बहन मान मैं जाता तो नहीं कहबो, बात के समझा। आप चला थे election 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 कर बातें इलेक्शन कर बारे में तो खास कहे कि नहीं चाहना, लेकिन मैं इतने कहबो आज हमार आदिवासी के जो लूटे वाला, हमार हक के जो लूटे वाला, ये पार्टी मन के vote, not a single vote has been to be given vote, not a single vote has to be given by us to the party. बात के समझा, आदिवासी का जमीन लूटने वाला, आदिवासी हक अधिकार लूटने वाला और हमार बेटी बहन सुस्मिता मिंज के मर दिलाए, के मरला सब जाना था, अब जाना था। अब ये दिन दहाड़े मर दिला ड्यूटी में रहते रहते। आज उकर बारे हमारे एमपी ना एमएलए मन कर कोनो आवाज रखे, उकर माने का ही के इमा तो ऐसा ढुकु ढुक जा है, ढुकु ढुका जानी भागे परेला अपन नहीं से, लेकिन इमा तो ऐसे ढुकु ढुक जा है का जन मोरा तभी जाके पट्टी छोड़ा। तो भाई और बहनमान बात के समझा, जीना है तो लड़ना होगा, जीना है तो उचित अनुचित को विचार करना होगा। और अभी जो इलेक्शन चल रहा है इसमें हम लोग को वोट देना होगा। अंदाजे किसी का हाड़िया पीना नहीं है, किसी का पैसा खाना नहीं है। अगर कोई मिलता है तो सभी लोग का पैसा लूटो, सभी का पैसा लूटो और उचित पार्टी आदिवासी को रक्षा करने वाला, आदिवासी को बचाने वाला लोग को ही वोट दो, अन्यथा मर जाएंगे बंधु आदिवासी भाइयों। जय धर्म, जय आदिवासी, जय पैसा। जल जंगल जमीन हमारा है, जल जंगल जमीन हमारा है। पैसा कानून जिंदाबाद, पैसा कानून जिंदाबाद। वक्तव्य देख लगिन मौके मौका दिला इकर लगिन हमार निर्मल मुंडा खुटकट्टी सोसाइटी के सदस्य मन समता जजमेंट का है कि आदि सरकार भी आदिवासी नहीं है, केंद्र सरकार भी आदिवासी नहीं है, वहाँ जो भी जमीन है आदिवासी लोग का। तो ये मेरा मन के सचेतन दिला कि हमार निर्मल मुंडा ये खुटखट्टी कर अधिकार कर लड़ाई लड़ रहा है, जे कि इस एरिया के हमार बड़े स्टेट कहल जात रहे और गंगपुर स्टेट कहल जात रहे। 1948 जनवरी 1 तारीख के दुयो राज्य के मिसा के सुंदरगढ़ बनाल जाए, ये के इतिहास। और इस क्षेत्र में गुरजात शासन चलत रहे, हमार दादी मन के एजुकेशन कर सुविधा नहीं रहे, रोड कर सुविधा नहीं रहे और हमार कोई मेडिकल कर सुविधा नहीं रहे और उमन हुआ शासन करत रहे। और यह समय में हमार निर्मल मुंडा 1973 जनवरी 2 तारीख के शहीद होला। ओकर पहले बाहर पड़ रहे विदेश में, ई सुने के मैं पालो।